धमतरी महिला एवं बाल विकास विभाग द्वारा बंजारी म पोषण मेला मनाए गइस। पोषण मेला के उद्देश्य रहिस के गर्भवती महिला मन ल गर्भधारण के दौरान अपन स्वास्थ्य अउ होवइया लइका के देखरेख संबंधित जानकारी देना, जेमा गर्भवती महिला मन ल का-का सावधानी बरतना हे अउ अइसन समय म गर्भवती माता मन ल कइसन आहार लेना चाही, ये सब बताए गइस। ये संबंध म जानबो हमर रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले, का कहना हे महिला एवं बाल विकास विभाग प्रभारी परियोजना अधिकारी के। तो 16 मार्च से 31 मार्च का जो पोषण पखवाड़ा चलाया जा रहा है, उसमें से आज 19 तारीख को ग्राम बंजारी में पोषण मेला के रूप में मनाया गया, जिसके मुख्य अतिथि माननीय श्री अवनेंद्र साहू जी अध्यक्षता किए हैं। ग्राम पंचायत बंजारी के प्रथम नागरिक सम्माननीय चंद्र प्रकाश सिन्हा जी, हमारे विशिष्ट अतिथि थे गोपाल राम साहू जी, जनपद पंचायत के सदस्य, विभाग से श्रीमती सरला मिश्रा मैडम जी, जो प्रभारी परियोजना अधिकारी हैं। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म अपन न्यूज चैनल न्यूज़ 36। आज हमर बीच म सरला मिश्रा, प्रभारी परियोजना अधिकारी। बहुत बहुत स्वागत है मैडम आप मन के। धन्यवाद। ये जो है पोषण पखवाड़ा कब से प्रारंभ होए हावे? ये 16 मार्च से 31 मार्च तक पोषण पखवाड़ा चालू हे और एखर तहत पोषण में जागरूकता लाए बर हमन अपन गांव-गांव में ग्राम पंचायत स्तर पे और परियोजना स्तर पे शिविर आयोजित करे हन। और एखर खास मकसद यही है कि पोषण में समस्त हमर माता बहनी मन ला कैसे जागरूक करे जाए, ओखर स्थानीय जो भी साग भाजी मिलत हे, जो भी फल मिलत हे, ओखर उपयोग कैसे करे जाए, का महत्व है, ये ला हमन वहाँ ऐसे शिविर आयोजित करके बताबो। पोषण जो पखवाड़ा में, ये में किस टाइप के आयोजन करथे? में गर्भवती माता मन ला बुलाथो कि पूरा गाँव वाला मन सम्मिलित होथे में? महोदय, अगर गर्भवती महिला या हितग्राही महिला मन भर ला चुन के बुलाबो, तो का है, ये ओमन तो उपयोग कर नहीं सकय। अपन परिवार के जब तक सदस्य शामिल नहीं होही, हमर ग्राम के जब तक सारा व्यक्ति शामिल नहीं होही, तब तक ये सफल नहीं होय। तो हमन कोशिश करथन, जहाँ भी आयोजन होही, वहाँ सारे लोग आ जाए, वहाँ के महिला, पुरुष, बच्चा, किशोरी, सबके सब आए और सब सुने कि एमे जागरूकता पोषण में कैसे लाना है। काबर ये ककरो एक से तो होय नहीं, ना वो हितग्राही से नहीं हो सके, ना मोर से नहीं हो सके। तो हम सब मिलके ये अभियान ला सफल बनात हन। गर्भवती जो माता है, ओमन ला का का सावधानी बरतना चाहिए और ये समय में ओमन ला कैसन पोषण आहार लेना चाहिए? एकरे सेती हमन हा जब सितंबर महीना में पोषण माह मनाए हन, तब एक पोषण के लिए पांच सूत्र रहिसे, ओला हमन हा सब झन ला जागरूक करे बर हर जगह बतात हन। आज भी हमन वही बतात हन। पोषण के जो पांच सूत्र है, गर्भवती महिला का है 1000 सुनहरे पल, यानी कि गर्भावस्था से लेके 2 वर्ष तक के बच्चा मन ला विशेष कर ध्यान देना है। गर्भावस्था में 270 दिन, फिर 365 दिन, फिर 365 दिन, यानी 2 साल। ये 2 साल में जतका भी हो सके स्वस्थ बच्चा मन ला करना है और गर्भवती मन ला अपन देख रेख करना है, ताकि सब पूरा स्वस्थ हो सके और कुपोषण दूर हो सके। ये जो है योजना जो है अंतिम छोर के व्यक्ति तक पहुंचत है कि नहीं पहुंचत है, एकर लिए का प्रयास करे जाथे विभाग के डहर ले? अब कोशिश तो यही करत हन कि जगह जगह मुख्यमंत्री बाल संदर्भ योजना है, तेखर तहत का करेन, पहली कुपोषण बच्चा के कहाँ पे कुपोषित है, एकर चिन्हांकन करे हन, वजन लेके बच्चा चिन्हांकन करे हन, फिर ओमन ला संदर्भित करत हन, कोशिश करत हन, निःशुल्क दवाई भी देत हन, और बार बार कार्यकर्ता मन ला यही निर्देश करत हन कि ओकर घर गृह भेंट दो। वो हमर द्वारा जो दवाई दिए गए हैं, वो संदर्भित करे हन, ओकर फॉलो अप करत है कि नहीं। ये तो रहिसे महिला एवं बाल विकास विभाग के प्रभारी परियोजना अधिकारी, जेकर ले भी हमन ह गोठबात करत रहेन। ग्राम पंचायत बंजारी, विकासखंड धमतरी, जिला धमतरी, जहां ग्राम पंचायत बंजारी के सेक्टर खरेंगा सेक्टर के जम्मो यहाँ के जो है आंगनबाड़ी सहायिका मन उपस्थित रहिस हे, यहाँ परियोजना अधिकारी उपस्थित रहिस हे और ग्राम पंचायत बंजारी के जम्मो ग्रामीण मन उपस्थित रहिस हे। कार्यक्रम जो है सफल यहाँ आयोजन जो है महिला एवं बाल विकास विभाग के द्वारा करे गए हैं। धमतरी से चंद्र प्रकाश सिन्हा के साथ कैमरामैन मनीष साहू। त इहाँ रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।